विधानसभा सत्र म उठाए गिसे महादेव सट्टा ऐप के मामला ला। उठइया रिसे पूर्व मंत्री राजेश मूणत ह अउ गृह मंत्री विजय शर्मा ह कार्रवाई के दे हवे ओला आश्वासन। आज विधानसभा के कार्रवाई के दौरान महादेव सट्टा ऐप के मामला सदन में गूंजिस। भाजपा विधायक राजेश मूणत ह किहिन कि महादेव ऐप के नाम से राज्य में गोरख धंधा चलत रिहिस हे, जेकर संपर्क राष्ट्रीय अउ अंतर्राष्ट्रीय स्तर में भी लोगन मन ला देखे बर मिलिस हे। वैशाली नगर विधानसभा से ही करीब 20,000 युवा महादेव सट्टा से जुड़े रिहिन। राजेश मूणत के आरोप रिहिस कि करीब 90 मामला दर्ज करे गे हे। सरकार जेमन ला सुरक्षा के बारे में सोचत हे, ओकरो जिम्मेदारी भी अब सरकार के ऊपर आ गे हे। वही सरकार के गिरोहबंदी के साथ योजनाबद्ध तरीका से युवा मन के पैसा ला सट्टा में लगाए के प्रयास करे गिस। राजेश मूणत के मांग रिहिस हे कि नवा सरकार ला महादेव सट्टा ऐप के मामला में जतका भी दोषी प्रतिनिधि हे, ओमन के खिलाफ कड़ा से कड़ा कानूनी कार्रवाई करना चाहिए। ए मामला में गृह मंत्री अउ उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह किहिन कि मामला के जांच शुरू कर दे गे हे। कोई भी दोषी व्यक्ति ला सजा से वंचित नहीं रखे जाही, काबर कि राज्य सरकार ह पहिली ही ए बात की घोषणा कर चुके हे कि महादेव सट्टा ऐप के जरिए जो भी अवैध धनराशि, काला बाजार या कारोबार प्रदेश में होवत रिहिस हे, ओकर निश्चित रूप से रोक लगाए के इंतजाम करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।